नान अकन गेदा लइका ह, हाँ, कोरा म रथे, ते ह कइसे रोथे? हाँ, हाँ। छेरछेरा संगवारी हो, जम्मो संगवारी, जम्मो मितान मन छेरछेरा के बारे म मोर वीडियो के पहला पार्ट ला, फर्स्ट पार्ट ला, पहला भाग ला देख चुके हो, अउ आज मैं दूसरा भाग ला लेकर के प्रस्तुत होए हंव। छेरछेरा तिहार हा पूस महीना के अंजोरी पाख के पुन्नी के दिन मनाए जाथे। काबर मनाए जाथे? जब किसान हर अपन खेत ला लू के, धान ला मींज के कोठी म धर लेथे, तो ओकर खुशी म वह मनाथे। अउ वह हर अपन कमाए चीज ला अपन अकेला के नइ समझे, वो दूसर मन ला भी दान देना चाहथे, बांटना चाहथे, ओमन के हिस्सा ओमन ला देना चाहथे। तो यहर दान के तिहार, दान के बहुत बड़े तिहार हे। तो आज के दिन का होथे, होत बिहनिया मुंधरहा ले दाई माई मन अपन दुआरी ला हरियर गोबर म बढ़िया लीप दिही, अउ लीप के आज के दिन जोन दुआरी हे, ओला बंद करके नी रखें, ओला उघार के खुल्ला करके रथें, अउ एक ठन टुकनी म, अउ टुकना म, जेकर जैसे हैसियत रथे, दरवाजा करा धान ला राखे रथें। अउ ओती जब छेरछेरा मंगोइया मन दान मांगे खातिर बर आथें छेरछेरा करके, त ये वही धान ला, वही टुकना के धान ला जोन कोठी से हेर के राखे रथें, ओला दान करथे। तो एक तो वो मंगोइया मन ला दान करथे, ओकर ले पहली का होथे कि किसान ह देवी देवता मन ला, अपन कुल देवता मन ला धान के करपा अर्पित करथे। अउ जोन ओकर आखिरी दिन होही, छेद कोठार कथे ओला, कोठार माने बियारा। तो वो दिन आखिरी जब मिंजाई करथे त ओला छेद कोठार कथे। त कई झन बाबा बैरागी मन अउ राउत मन, दूध धर के राउत मन जाथे उहां, त ओमन ला यथाशक्ति किसान हर ओमन ला धान देथे, धान के दान करथे, अउ ब्राह्मण मन के भी हिस्सा मानथे वह। त सेर सीधा के रूप म ब्राह्मण मन के घर म धान पहुंचाथे किसान। त ये सेर सीधा हर, इही हर आगे चल के सेर सीधा हर सेर सरा होगे, अउ सेर सरा हर आगे चल के छेरछेरा होगे। ऐसे एक विद्वान साहित्यकार हैं जागेश्वर प्रसाद साहू जी, उनकर ऐसे कहना है, माने सेर सरा से छेरछेरा बने हैं, ऐसे उनकर कहना है। अउ एकर महत्व का है? मैं पहला एपिसोड म बामन के किस्सा सुनाए रहें, राजा बलि के किस्सा सुनाए रहें, भगवान के बामन अवतार के किस्सा सुनाए रहें। तो राजा बलि बहुत बड़े दानी रहिन हे। तो आज के दिन दान के दिन हे, हर दान के महत्व हे छेरछेरा के दिन। त जेह दान करथे, बने सुनव संगवारी हो, जेहर आज के दिन दान करथे, ओकर महत्व राजा बलि के बराबर होथे, और जेह दान लेथे, ओकरो महत्व ह वामन भगवान के बराबर होथे। त आ देवैया अउ लेवैया दुनों के बड़े भारी महत्व होथे। जोन दान लेवैया हे, ओहर कोई एक झन कोई गरीब, कोई भिखारी या कोई अभाव वाले व्यक्ति नहीं रहे। छोटे से आदमी से लेकर के बड़े-बड़े गौंटिया तक आज के दिन दान मांगे बर निकलथे। और जो दान देवैया हे, ओहू ह गर्व महसूस करथे, और दान लेवैया ह दान लेके ओहू ह गर्व महसूस करथे। ऐसे विचित्र त्योहार हे हमर आज के दिन के। तो देखव, गरीब, मजदूर, किसान, छोटे किसान, एहू मन आज के दिन दान करथे। अउ ओकर मालिक ह मजदूर के, भुथियार के, कमिया के मालिक हर ओकर घर म दान मांगे आथे, अउ बड़े गर्व से दान मांगथे, हीनता के ओमा कोई बात नहीं है। अउ वो मजदूर जो है, एक अदना मजदूर, वो हर अपन मालिक ला जब अंजरा म दान देथे धान के, त ओला बड़ा गर्व महसूस होथे, ओकर छाती तन जाथे कि आज मोर मालिक मोर घर म दान लेहे आहे अउ मैं ओला दान देथों। लेकिन एमा अहंकार नी रहे, एमा गर्व रथे, एमा आनंद रथे, एमा उमंग रथे। तो ए दिन छेरछेरा मांगना एक अधिकार है, अधिकार पूर्वक छेरछेरा मांगे बर लोगन मन जाथे जी, अउ सबके सब देथे। त एमा एक ठन बड़ा मजेदार मैं देखे हूँ, मैं खुद छेरछेरा मांगे जाऊँ अपन गांव म, तो लइका रहन त कोनो मन एक एक मुठा देथे दान, कोनो मन ऐसे बड़े बड़े मन ला अंजरा म देथे, जैसे गौटनीन ह मोला दीन, अउ कोनो मन का है, ऐसे दतकी बर कुछु बर्तन म धरे रही धान ला, अउ ऐसे छुरुक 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 देथे। त कोनो उतियई किस्म के लइका रथे ना, ओमन एक खबोसा मारथे ओकर धान म, अउ पल्ला तान के भाग जाथे एक खबोसा मार के। ऐसे मैं देखे हूँ सौंहत अपन आँखी म। तो ऐसे ऐसे मजा अउ आन, त ओ जेकर खबोसा मार के भागथे ते ह ओला कुछु नहीं कहे, है नी? अब चुरमुरा के रही जात होही कंजूस ह, लेकिन वो कुछु नहीं कही सके। आज के दिन सब चलथे हंसी खुशी मजाक। एमा लइका, सियान, ऊंच, नीच, स्त्री, पुरुष, एमा कोई भेदभाव नहीं है। सब एक साथ दान मांगे बर जाथे। और मोटियारी जो हैं, नौजवान जो हैं, ते मन तरह तरह के जो है, कोई डंडा नाचत जाथे मांगे बर, कोई सुआ नाचत जाथे मांगे बर, तो कोई रहस नाचत जाथे मांगे बर, बाजा बजात। जेकर करा बाजा नहीं रहे ते बर्तने ल बजाथे। अउ कई झन मन जो है, विभिन्न प्रकार के, तरह तरह के विचित्र वेशभूषा म अपन आप ला सजाए रथे, जैसे मैं अपन आप ला सजाए रहे पहला पार्ट म। तो इस प्रकार से अपन आप ला सजा करके मांगे बर सब झन जाथे। पहली जमाना म का होत रहिसे संगवारी हो कि हर गांव म राम कोठी नाम के कोठी रहे सार्वजनिक, ओला धान कोठी या धान बैंक कही सकत हो। तो ओमा का है, छेरछेरा जो मांगे ना, ते मन अपन पूरा मांगे रहे धान तेला वही कोठी म ला के जमा कर देवाए। त ओकर प्रभारी रहे, त वो कोठी के धान ह ओमा सकलाए रहे। अउ जब कोनो आदमी ला बाढ़ी लेहे के जरूरत पड़तिस, त वही उहां जा करके वो धान ला बाढ़ी म लेतिस। बाढ़ी माने जतका धान ले रथे तेला बढ़ो के लहुटाथे, जब खुद के फसल हो जाथे जब खेत म, त ओला बढ़ो के लहुटाथे, त वो बाढ़त जाथे वो धान ह, त वही ह बाढ़ी। तो कहीं अकाल पर गे तो पूरा गांव ला बाढ़ी देथे, जेला जेला जरूरत है ते मन ला। तो इस प्रकार से वो धान ह बाढ़ते चले जाथे खेती के, तो ओला अच्छा काम म लगाएं, जैसे घाट घटौंदा बनाना है, सड़क बनाना है, स्कूल बनाना है, तो ओमा मदद कर दो। ऐसे किस्म के राम कोठी के पहली उपयोग होय, मगर आजकल यह खत्म हो गए है ये चलन ह। सिर्फ एक ठन गांव के बारे में सुने हो कि उहां कै गाड़ा, 20 गाड़ा धन कै गाड़ा वो राम कोठी म धान हावय कके, बाकी गांव म सुनाई नहीं दे। अउ आजकल जो मांगथे, अउ वो धान के उपयोग स्वयं ओला बेच के या जैसे भी हो, व्यक्ति के ओकर निजी अधिकार रथे या ओकर उपयोग ओमन स्वयं कर देथे। तो यह बड़े उत्साह अउ उमंग के त्योहार है संगवारी हो। लेकिन बड़े अफसोस के बात है कि आज के समय म ये अतेक दान के महिमा है अउ एकर अतेक महत्व है, तो एला आजकल के लइका मन नी सीख पाइन हे, ओमन एला स्वीकार नी करत हे, ओमन एला भीख मंगई कथे। यह दान लेवई, ये भीख मंगई नो हे, भीख मंगई ये कथे आजकल के लइका मन, अउ छेरछेरा मांगे बर नइ आवय। अउ कई ठन गांव ह तो शहर म मिझर गे, है नी? जतका खेत खार रहिसे, तेकर प्लाटिंग हो गे, के कोनो बड़े पैसा वाले हर ओमा फार्म हाउस बना लीस, तो वो किसान के तो स्वयं मजदूर बन गे कतको किसान मन। तो ये छेरछेरा तिहार के महत्व घटत जात हे। जैसे कि कहे गए हे कि साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधु ना भूखा जाय। इही सिद्धांत ला मानते हुए किसान दान करथे। तो आज के तिहार ह संग्रह ला महत्व नी दे, यानी सकेल के रखो अपने बर, पैसा सकेल के रखो, अनाज सकेल के रखो, दूसर मन ल मत दो, एला महत्व नहीं दे, बल्कि दान करना, उदारता पूर्वक दान करना, अपने मेहनत के कमाई के कुछ हिस्सा ला उदारता पूर्वक दान करना, एकरे महत्व ला आज के तिहार म बताए जाथे। और प्रतीक रूप म ये तिहार ह बड़े खुशहाली के साथ मनाए जाथे। तो यही ये पर्व के महत्व है। अब मैं बतावत हों कि एकर अलावा अन्य का कारण है जोन की छेरछेरा तिहार ल मनाए जाथे। एक बार का होइस कि छत्तीसगढ़ में बहुत जोर से अकाल पड़िस, दुकाल, तो जनता भूख के मारे त्राही त्राही कर उठिस। जनता अपन छाती ल पीट पीट के, पीट पीट के, पीट पीट के, "हे शताक्षी माता, हे शाकंभरी माता, हे दुर्गा माता, हे जगदम्बा माता, हमन ल बचा लो माता, हमन भूख म मरत हन, हमर करा कुछु नहीं हे, हमर करा कोई चीज नहीं हे, हमन मर जाबो, नी बाँचन, हमर सब कुल वंश सब खतम हो जाही। अतेक बड़े अकाल से हमला बचा लो शताक्षी माता, शाकंभरी माता कथन हम छत्तीसगढ़ म, पटेल मन के खास देवी ए शाकंभरी माता हर। ये माता ला जोर जोर से छाती पीट पीट करके छत्तीसगढ़ के जनता मन पुकारिन। तब जो है वो माता जो है प्रकट होइन अउ कहिन, "श्रेयः श्रेयः।" श्रेयः माने संस्कृत म श्रेयः कथे, वो हर हिंदी म मतलब कल्याण। श्रेयः श्रेयः माने कल्याण हो, कल्याण हो, अइसे कहिके जनता ला आशीर्वाद देथे जगदम्बा माता हर, शताक्षी माता हर। अउ का करथे, जोर से पानी गिरथे, जोर से पानी गिरथे त ऊपर से पेड़ पौधा, फल मूल, तरह तरह के खाए के चीज गिराथे माता जी उहां ले। त ओला जनता मन खाथे, अपन पेट भरथे, अउ ओही ला बीज के रूप म खेत म जगाथे घालो, पेड़ के रूप म, रोपा लगाए के रूप म सब जगाथे। जोन माता गिराए रथे, वो पानी तो गिराई दे रथे, खेत म पानी रथे। तो इस प्रकार से जो श्रेयः श्रेयः कहे रथे माता जी हर, ओही ह विद्वान मन के कहना है कि वो श्रेयः श्रेयः शब्द हर आगे चल के छेरछेरा कहलाथे। एक तो ये है, तो चूंकि पूस पुन्नी के दिन वो आशीर्वाद दे रहिन हे माता प्रकट होकर के, त जब फसल पक जाथे तो अगले पूस पुन्नी के दिन अपन फसल ला दान करिन किसान मन। और इस प्रकार से दान करे के परंपरा पूस पुन्नी म चालू होगे वो दिन ले, और सब बांट के ओला खाए लगिन। एक ये कारण बताथे। दूसर कारण ये है कि रतनपुर के राजा रहिन हे कल्याण सिंह, ओला दिल्ली के राजा मुगल बादशाह बलाए रहिसे, अउ बलाए रहिसे, लेकिन ओकर से राजा से खुश हो गए अउ ओला छोड़ दिस, "जाओ अपने राज करो रतनपुर में," अइसे कहिके। तो रतनपुर जब कल्याण सिंह लहुट के आइन राजा, तो ओकर रानी बहुत खुश हो गई अउ अपन ऊपर छज्जा म चढ़ के, बालकनी म चढ़ के, उहां ले ओ सोन चांदी के रुपया पैसा जनता बर बरसाइन, त नीचे जनता मन वो रुपया पैसा ला अपन बीनिन अउ बहुत खुशी के साथ नाचे लगिन। तो ये दिन भी रहिसे पूस पुन्नी के दिन। तो वो दिन ले हर पूस पुन्नी के दिन इस प्रकार से रानी ह कुछ न कुछ दान देवय और रानी के देखा देखी अन्य संपन्न व्यक्ति मन भी दान देहे लगिन और लोगन मन जा जा करके नाच के कूद के खुशी मना करके छेरछेरा मना करके ये दिन दान लेहे करिन। ये है दूसर किस्सा। और तीसर अउ बताथे विद्वान मन कि पहली जमाना म जो खेत के टैक्स दिए जाए, भरना लगान, वो टैक्स ला धान के रूप म दिए जाए। तो संगवारी हो, ये भरना लगान ला किसान मन से वसूली करे बर एक दिन तय कर देवय, साल म एक दिन, पूस पुन्नी के दिन। त पूस पुन्नी के दिन जोन सरकारी कर्मचारी रहय, जैसे गांव-गांव म पहिली मालगुजार, जमींदार, ऐसे भूमिपति, ऐसे रहय, तो एमन के प्रतिनिधि मन धान वसूले जाए, त लोकगीत बजाते हुए जाए, मोहरी, डमऊ, डफरा, ऐसे बजाते हुए गांव-गांव म जाए, त वो दिन किसान मन ला जोन भी धरना देना है, भरना देना है, तो ओला ला ला करके एक जगह जमा कर देवाए। तहां ले ओला सरकारी कर्मचारी मन ले जा करके बइला गाड़ी म, भैंसा गाड़ी म ले जा करके सरकार के खजाना म ओला जमा कराए। त यहू एक ठन परंपरा है। बाजा बजा बजा करके किसान मन से भरना मांगे, तो ओहू हर एक ठन चलन होगे मांगे के, ऐसे विद्वान मन के कहना है। तो अतके जानकारी मोला मिले हे संगवारी हो, ये तिहार ला मनाए के। अउ मोर विनती है कि ये तिहार में पूरा रुचि लो, पूरा तन मन धन से ये तिहार ला मनाओ। अउ जोन लइका मन भी मांगे आथे, ओमन ला खाली मत लहुटाओ। ये दिन खाली कोनो ला भी नहीं लहुटाए जाए खाली हाथ, ओला जरूर दो। यदि शहर में रहत हो तो ओला नकदी रुपया दो, चाउर दो। धानेच देना जरूरी नो है, लेकिन दान जरूर करो। साल में कम से कम एक बार करो, लेकिन दान जरूर करो। जोहार लेव संगवारी हो, सीताराम। अगला वीडियो में मिलबो, लेकिन मोर ये चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दिहू। संगवारी हो, एक ठन चैनल ला एके बार सब्सक्राइब किए जाथे, भले ही हर वीडियो ला ओकर लाइक करो, कमेंट करो अउ शेयर करो, लेकिन सब्सक्राइब बार बार नहीं करना है। जे संगवारी मन नहीं जानत रहे, हर वीडियो में चपक देथे, सदस्य बनो करके सब्सक्राइब ला, तो ओमा का होथे कि वह डिलीट हो जाथे। तो एक चैनल ला एके बार सब्सक्राइब करना है, हर वीडियो में बार बार नहीं करना है।